लेकिन मैं इतना कहना चाहूँ भाई, कोई भी चीज में जैसे हम आते हैं या कोई भी आते हैं, गाना बनाते हैं, कुछ हो, एक दो ठन नहीं चलिस ना, आदमी निराश नहीं होना चाहिए। काबर देखो, वही जनता वो चीज ला कराथे, जनता हिट कराथे, जनता फ्लॉप कराथे, तो कोई भी ना रोना गाना नहीं चाहिए कि अगर फ्लॉप हो गया। काबर देखो, ये संघर्ष है यार, ये जीवन है। आज अगर हम सुख में हैं तो कल दुख मिलबेच करही, गारंटी, 100% गारंटी। वो दुख ला भी सहे के अपन अंदर में क्षमता होना चाहिए। आज किशन सेन हंसत हे, कल रोही, एक दोस्त में दूसरा में दूंगा, तो समय सबके आथे, समय जाथे, बस यही है, उस चीज ला लड़ना सीखो बस। बाकी छत्तीसगढ़ के जनता हमर साथ है, मतलब भरपूर मया दुलार देवत हे, ओकर वजह से जगह जगह थिएटर और लगत हे। और यही बस आशीर्वाद चाहूँ कि जहाँ जहाँ लगत हे, बिल्कुल आप सब अपन बल्लू, अपन डोली लेके आजा टीम में, जैसे मया दुलार दे हो, वैसने देवा। पोस्ट में एक चीज देखे सुने मिले, सपना जी के साथ में घूमत रहे, बाकी पता नहीं चलिस। हाँ। आप मन वीडियो में बोले हो कि आप मन अमलेश भैया के जरूरत है। अरे यार, गड़े मुर्दा मत उखाड़, मैं कोन हे का नहीं जानँव मैं। मैं ये जानथँव कि मोर डोली लेके आजा टीम पिक्चर बनाथे, मोला हॉस्पिटल बनाना है, बाकी पीछे कोन का कर, मोला कोई मतलब नहीं। मोर सपना, मोर टारगेट यही है, मोर जनता ला खुश करना है। अब मोला जो भी कमाई होही, जैसे भी होही, आगे भी मेहनत करहूँ, हमला हॉस्पिटल बनाना है। हमर महेंद्र महेश्वर प्रोड्यूसर जी के है कि हॉस्पिटल बनना है, अरविंद पुरे जी के सपना है, वही डोली लेके आजा के टीम के सपना है। और एक अच्छा कार्य करबे ना भाई, थोड़ा मोड़ा रोड़ा बाधा आबे करथे जी, ओला इग्नोर करो, साइड करो। मैं भुला गया, मैं एकदम ना अब नया जीवन जियत, पता है मोला फालतू पिछला का होए, कैसे होए, मैं बहुत हाथ जोड़ ले, बहुत माफी मांग ले, जो तक करना है मैं कर ले। अब मोला ये फोकस है, मोला अपन हॉस्पिटल के सपना में ध्यान देना है कि कैसे मैं हॉस्पिटल बनही, कैसे मैं का होही, का पिक्चर बनाबो, कैसे, बस मेहनत करना चाहता हूँ। बाकी का कंट्रोवर्सी दुनियादारी चले तो ओकर से मोला कोई मतलब नहीं है। यही जनता बढ़ाने वाला, यही जनता गिराने वाला, यही मन गारी देने वाला, लेकिन सच्चाई एक दिन सब लोग समझ में आ जाए। हाँ। मया दुलार तो इतना ज्यादा मिला कि मोला लागत है कि 100वां दिन भी हमन मनाने वाला है, नहीं से राइट, राइट, वही हमर छत्तीसगढ़ के जनता के देन है। बिल्कुल, मैं चाहत हूँ 100वां दिन तो नहीं, कम से कम 50 दिन बिल्कुल मनाबो। तो बिल्कुल मया दुलार और सपोर्ट बनाए रखो, और आप मन के मया दुलार इतना ज्यादा मिलत है कि हमला नया नया टॉकीज के लिस्ट मिलत जाथे, तो ये सब बर आप मन ला एकदम दिल से हमन आभार है। तो भैया, जैसे कि आप मन हा जगह जगह जाके माथा टेके हो, मन्नत मांगे हो, है ना, तो कहीं ना कहीं वो एक ओकरे हरे जो नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल सही बात है। हमन सत्यनारायण बाबा के दरबार गे रहेन, गिरौदपुरी गे रहेन, माता रानी के दरबार गे रहेन, अपन चंद्रसेनी मैया के दरबार में गे रहेन। हमला हॉस्पिटल बनाना है दादा, तो कहीं ना कहीं हमला पता रहिस, बीच में रोड़ा भी बहुत आही, वो चीज ला सहना है, गाली भी सहना, काबर कुछ अच्छा कार्य करे जाबे तो गाली तो मिलबे। हाँ, तो हम गाली भी सहत हन, लेकिन हम ये नाम से सहत हन कि हमर उद्देश्य अच्छा है। और जिन जिन कई झन भी भाई मन बोलत हे हॉस्पिटल के सपना, तो बिल्कुल निश्चिंत रहो, ये हॉस्पिटल के सपना मामूली नहीं है, थोड़ा मोड़ा क्यों है, ये का करोड़ में बन जी, का करोड़ बनती तो बना देते, लेकिन कई करोड़ लगना है, तो निश्चिंत रहो, आप ला जरूर हमन जल्द ही जमीन चिन्हित करके ओकर भूमि पूजन करके आप मन ला दिखा देबो। बस सब्र करो। बहुत ही जल्दी भैया मन के बहुत बड़े सपना पूरा होने वाला है। जैसे भैया मन आदेश, अनुमान लगात हवे। जी हाँ, जी हाँ, जरूर हो यार। जल्दी पूरा होना। और हम बिल्कुल बोलना चाहत हन कि बिल्कुल एकर सपना बहुत ही जल्दी पूरा हो और हॉस्पिटल बहुत ही जल्दी तैयार हो, ताकि लोगन के कुछ हित वहाँ पे हो सके और जन कल्याण के काम वहाँ पे होही। किस प्रकार से होही, का करे, कुछ खास चीज बता के। एमा आप देखो भाई, अब प्रोड्यूसर जी सोचे है ना, हम तो मेहनत करत हन ना, तो हमारे प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी, अरविंद भाई, ये मन ह डॉक्टर के टीम से अपन हमेशा बात करत हे, मतलब का बन रहा है, का लगातार, वो ला पता है। हमन तो आप सब देखा तो दिन भर हमन प्रचार प्रसार में लगे रहे हैं। हाँ। मतलब इलाज जैसे 50,000 से ज्यादा पैसा हाँ, वो तो पता है, वो एजेंडा तो पता है। दिक्कत के कमी ना, दिक्कत ना हो। नहीं, हाँ। प्लस हम ये चीज देखबो कि शहर के आसपास ही रहे, ताकि आए जाए में आदमी ला सुविधा ना हो। ये तो ऐसी जमीन देखा के जमीन चालू का, और कई झन कहाथे हमर भाई मन, मित्र मन ह कि ओकर बगल में हमन फ्री मेडिकल खोलबो कहाथे, तो आप मन के स्वागत है भाई। जल्दी बनी, अपन जबान में आप कायम रहू, अपन जबान में महेंद्र महेश्वर कायम रही, किशन सेन कायम रही, अरविंद कुर्रे कायम रही, पूरा डोली लेके आजा टीम कायम रही, आप भी कायम रहू। हमन जमीन जल्द ही लेबो, बताबो, तो आप वो जमीन बुक कर लू अपन काबिल मेडिकल स्टोर पर, है नहीं? बिल्कुल स्वागत है। अच्छा लगत कि भाई मन सपोर्ट करत हे, वीडियो आवत हे। बस यही चाहूँ कि जो आपके जबान है, ओमा बिल्कुल आप कायम रहू बस। कुछ रीत जगत की ऐसी है, हर एक सुबह की शाम हुई। तू कौन है, तेरा नाम है क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई। तो आदमी राम जी, सीता जी नहीं छोड़े, हमन तो छोटे से कलाकार हन भाई। तो हमला फालतू बात में ध्यान नहीं देना, हमला अपन टारगेट ध्यान देना है और हमर जनता का अभिनंदन करना है जो हमर पिक्चर ला तीसरा सप्ताह की ओर लेके जात है छत्तीसगढ़ में और टाकीज के बाद टाकीज मिलत, ये हमर जनता के देन है, आशीर्वाद है जो हमर साथ नहीं छोड़िस, हमला समझिस कि कहीं ना कहीं किशन भाई गलत नहीं है, बस बोले के तरीका गलत हो सकथे, लेकिन हमर उद्देश्य गलत नहीं है।